खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै ते इस बेल्लै अस जिला राजौरी, तसील त्रेहाट और त्रेड़ू इलाके बिच आं। इत्थै संत श्री बाल ब्रह्मचारी महाराज सत्संग करा करदे हे। महाराज जी, सारें शा पैह्लें ते अस तुसेंगी एह् पुच्छना चाहगे, जि'यां कि लोक सनातन आह्ली बक्खी दा दूर जा करदे न, होर जेह्ड़े पंथ न उ'नेंगी अपना करदे न, एह्दे उप्पर केह् आखदे तुस? सारें कोला पैह्लें संजीव जी, गुलिस्तान चैनल दा बड़ा बड़ा शुक्रिया, जेह्ड़े तुस इस दूर दराज इलाके बिच आए ओ। एह् बड़ा सुंदर ग्रां ऐ साढ़ा, जेह्ड़ा एह् त्रेड़ू ग्रां ऐ। और असें दिक्खेआ इत्थै किन्ना एह् शैल ग्रां ऐ। एह् सना करदे न ग्रां दे लोक, बर्फ पौंदी ऐ इत्थै सर्दियें दे दिनें, 30 डिग्री टैम्परेचर कोला ज्यादा होंदा गै निं ऐ। अग्गें साधु संत लोक जंगलें बिच जंदे हे तपस्या करने वास्तै, ते इत्थै ते स्वयं एह् हिमालय बने दा ऐ। ते बड़ी शैल जगह ऐ। असें इत्थै दिक्खेआ लोकें दी ज्यादा समस्या केह् ऐ, दो त्रै ग्रां न इत्थै जेह्ड़े जुड़दे न, इक भारख ग्रां ऐ ते और एह् जेह्ड़ा त्रेड़ू ग्रां ऐ, भालथा ग्रां ऐ और त्रेड़ू ग्रां ऐ। एह्दे बिच पुल कोई नेईं ऐ, बड़ी बड्डी तवी जेह्ड़ी ऐ, एह् बरसाती जेह्ड़े न बच्चे साढ़े न, एह् पढ़ी नेईं सकदे हैन। अगर बच्चे शिक्षित नेईं होङन ते अग्गें देश दा भविष्य केह् बनग? जे बच्चे पढ़ङन नेईं हैन, इस करियै पढ़ना कि'यां? कोई प्रशासन ने कोई इ'नें ग्राएं दी सुध नेईं लैती ऐ, कोई सरकार ने सुध नेईं लैती इ'नें ग्राएं दी। में दिक्खेआ इस ग्रां बिच, पैह्ले बी इस ग्रां बिच आए आं, ते बच्चे जेह्ड़ा ऐ लगभग गल-गल पानी लंघियै पढ़ने वास्तै जंदे न, ते जेल्लै बरसात दे दिन, 3-4 म्हीने बरसात होंदी ऐ, ते बच्चे वंचित रेही जंदे न पढ़ने कोला। ते अस प्रशासन अग्गै और सरकार अग्गै एह् अपील करना चाहगे कि इस ग्रां दी सुध लैन। ते में ते एह् इत्थूं तक आखोंग, अगर इस ग्रां दी, साढ़े त्रेड़ू और भालथा ग्रां दी एह् सुध नेईं लैंदे ते अस बाईकाट करी देगे, वोट पाना गै बाईकाट करी देगे, क्योंकि इन्ने दुखी आं अस। क्योंकि जेह्ड़े साढ़े बच्चे गै पढ़ङन नेईं, बच्चे अग्गें साढ़े देश दा भविष्य, साढ़े ग्रां दा भविष्य केह् बनङन? इस करियै पैह्लें प्रोफेसर साहब जी साढ़े बोला करदे, उ'नें बी एह्दे पर ज्यादा रोशनी पाई ऐ। साढ़े पैंच साहब बोला करदे हे, उ'नें बी रोशनी पाई ऐ। पर एह् कोई कुसै ने सुधरी, रोड दी हालत दिक्खो, बड़ी खस्ता हालत ऐ, रोड दी खस्ता हालत ऐ। ते इस करियै एह् बड़ा पिछड़ा इलाका ऐ। ते इस करियै में एह् अपील करना चाह्ङ सरकार अग्गै और प्रशासन अग्गै, इस ग्रां दी एह् बड़ी तौले सुध लैन। और सब तों ज्यादा पैह्लें पुल चाहिदा, जेह्ड़े लगभग 700-800 घर ऐ जि'नेंगी एह् पुल जेह्ड़ा जोड़दा ऐ। असेंगी पुल भामें ओह् देई देन, अपना झूला पुल देई देन ते जां पुल देई देन असेंगी, जेह्ड़ा सीमेंटेड पुल ऐ ओह् देई देन, जि'यां बी ओह् सरकार गी एह् सुध लैन। जी। बड़ा बड़ा धन्यवाद। ते ग्रां दे लोक न, अस इं'दे कन्नै बी गल्लबात करगे। सर, केह् नाम थुआढ़ा? जी, मेरा नाम राकेश कुमार ऐ। जी, राकेश कुमार जी, गल्ल करचै जि'यां परानियां जेह्ड़ियां सरकारां बी रेहियां न इत्थै, पर विकास दिक्खेआ जा ते विकास बिल्कुल नेईं होआ। तुस केह् आखगो? सर, जेह्ड़ी नेशनल कांफ्रेंस दी सरकार काफी देर रेही, कम से कम 40-50 साल उ'नें शासन कीता साढ़े जम्मू कश्मीर पर। पर उ'नें श्रीनगर तो बगैर साढ़े जम्मू हित गी कदें उ'नें टच नहीं कीता ऐ। खास करियै साढ़ा प्हाड़ी इलाका, चाहे ओह् कांग्रेस दी सरकार रेही, चाहे ओह् पीडीपी दी सरकार रेही, कुसै सरकार ने बी साढ़े इलाके गी टच नहीं कीता। साढ़ी रोड शायद मेरे तकरीबन एह् 1977-78 दी एह् रोड ऐ। इसी ब्लैक टॉपिंग करने वास्तै दो तिन्न बारी सरकार ने पैहा बी दित्ता, पर इत्थै ग्राउंड पर नहीं लग्गेआ। जिन्ना बी साढ़ा इलाका ऐ, इत्थै कोई 10% पैसा लगदा ऐ, बाकी पैसा जेह्ड़ा ऐ ओह् ट्रांसफर जेह्ड़े लोक न ओह् इसी खाई जंदे न। कोई पैसा, चाहे ओह् ब्लाक तरफों औंदा, चाहे डिस्ट्रिक्ट प्लान दा औंदा ऐ, चाहे ओह् एमएलए फंड औंदा ऐ, कोई बी पैसा साढ़े ग्राउंड पर तां लगदा नहीं ते ना साढ़े इलाके गी मुहैया चीजां होंदियां न। जी, खास करियै जेह्ड़ा साढ़े अगर गल्ल करचै जि'यां इस बेल्लै एमपी जुगल किशोर शर्मा जी, ओह् इत्थूं जित्ते दे न, ओह् एमपी न, और केंद्र बिच अगर सरकार दी गल्ल करचै, भाजपा दी सरकार ऐ, क्या उ'नें इस इलाके च कोई विकास करवाया? सर, जित्थां तक एमपी दा दौर ऐ, एमपी साहब गी एह् सारे लोक भालथा, त्रेड़ू, मनुआ, बरवाड़ी, सजैली, मैनी, मथेआनी, कोट रंका तक जिन्ना साढ़ा इलाका इस कन्नै जुड़दा हा, तां उसलै पार्लियामेंट दे वोट असें सारे लोकें गै बीजेपी गी पाए। खास करियै साढ़ी त्रेड़ू पंचायत आस्तै जिसलै 90% जेह्ड़ा वोट ही, ओह् बीजेपी सरकार गी पाया। पर उ'नें असेंगी आश्वासन जरूर दित्ता कि में भालथा पुल देंग, रोड बनांग, पर अजें तक उसदे उप्पर कोई कम्म चालू नेईं होआ। तुस साढ़े रोडे उप्पर गै आए ओ, पर साढ़े रोडे पर बैल निं चली सकदा, गड्डी दी गल्ल तां दूर ऐ। पर मोगला तों लेइयै जेह्ड़ा फास तक रोड ऐ, इस रोडे पर कोई हवान निं चली सकदा, ना इसदा कोई साढ़ा, में सोचना कि रोजे दे पिछले दिनें साढ़े रोड पुल दी ना होने दी बजह कन्नै कोई गड्डियां रुढ़ी जंदियां, बच्चे रुढ़ी जंदे, बुड्ढे बजुर्ग इक दुए दे घर आई जाई निं सकदे, साढ़ा संपर्क गै टुट्टे दा पूरा लोकें कन्नै। खास करियै असें मेन रोड और जेह्ड़ा पुल ऐ भालठा, एह् बड़ा असें प्रॉब्लम आवा दी ऐ। अस सरकार दे और एलजी साहब कन्नै, साढ़े अध्यक्ष जम्मू कश्मीर दे रविंदर रैना, अस उ'नेंगी अपील करने आं, जल्दी तो जल्दी इस पुल दा निर्माण कीता जाए और त्रेड़ू सड़क दा देख राख कीती जाए। जी, बड़ा बड़ा शुक्रिया थुआढ़ा साढ़े कन्नै गल्लबात करने लेई। तो एह् हाल ऐ, जेह्ड़े एमपी इत्थूं जित्तियै जंदे न, तो बाद बिच जिस बेल्लै उ'नें ग्राउंड बिच आना होंदा, उस बेल्लै हकीकत अगर दिक्खी जा, कोई कम्म नेईं होंदा। तो साढ़ी बी इक एडमिनिस्ट्रेशन अग्गें इ'यै अपील रौह्ग कि इ'नें लोकें दी सुध बुध लैती जा और इ'नें लोकें दा जेह्ड़े कम्म ऐ, जेह्ड़ा इं'दा मेन कम्म ऐ, ओह् इक पुल दा ऐ और पुल दे बगैर एह् आर पार नेईं जाई सकदे, इं'दे बच्चे स्कूलें गी नेईं जाई सकदे और दूर पार जेह्ड़े नौकरियां करदे न, ओह् घरें नेईं आई सकदे बरसात दे मौसम बिच। तो दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी। मिगी ते मेरे कैमरामैन गी देओ इजाजत।